अजी बड़े भाग मनुष्य तन पावा, अउ सुर दुर्लभ सत ग्रंथन गावा। कवि नहीं मैं चतुर कहा, ये मति अनुसार राम गुण गावा। ना मैं कवि नो हों, ना कवि कहावों, मति अनुसार राम गुण गावों। त्रेता युग के बात हरे, त्रेता युग में अयोध्या नगरी में एक राजा रथे, राजा के नाम वो हरिचंद्र, देवी के नाम तारावती, बेटा के नाम रोहित कुमार। मति अनुसार राम गुण गावा। ये कथा ला बड़े ऋषि मुनि मन बखान नहीं कर सके, त मैं छोटे से बालक कहाँ से बखान करहूँ। ये वाणी से टूटे फूटे शब्द निकल गही, लइका समझ लूहू। भजन कर गुण गा भैया, भजन कर पुन बोधि दे, ये हरि के गुण ला भजन कर। कर गुण गा भैया, हरि के गुण ला भजन कर बोला। भजन ला भजत भजत, भजन ला भजत भजत, भवसा तरिया बोला, रामायण गाई। भजन कर बोला भैया, भजन कर बोला, भजन कर बोला संगवारी। हरि के गुण ला भजन कर बोला भैया। जय हो। अवधपुरी के राज भवन मा, अवधपुरी के राज भवन मा, आगे रानी राजा दाई, आगे रानी राजा, सब नाचे झमाझम, राधा छैया राधा छैया ना, सब नाचे झमाझम, राधा छैया राधा छैया ना। अवधपुरी के राज भवन मा, अवधपुरी के राज भवन मा, आगे रानी राजा भैया, आगे रानी राजा, सब नाचे झमाझम, ताता छैया ताता छैया ना, सब नाचे झमाझम, ताता छैया ताता छैया ना। तो भैया वही समय कर बेरा में आज राजा मन में सोचा, चले रामा, तारावती के पास में पहुंचे सियाराम। राजा कथे देवी तारावती, वो ग्रामवासियों के सहयोग से 99 यज्ञ ल पूरा करे रामा। 100 पूरे बर एक यज्ञ बचा हो, 100 यज्ञ रचना हे सियाराम। तारावती कथे राजा महाराज, ये तो अच्छा के बात हे, हमर जन कल्याण के बात हरे, भविष्य कल्याण के बात हरे, अउ यज्ञ ल पूरा कर ले सियाराम। राजा कथे देवी, यज्ञ ल पूरा करे बर यज्ञ मंच ल सजाए बर दोनों मंत्री के जरूरत पड़ही सियाराम। राजा दोनों मंत्री ल बलावे रामा, मंत्री आवाज ल सुन के दौड़े। राजा कहे मंत्रियों, ये दे राजा के मंत्री चले आवय दरबारे में राम। ये दे राजा के मंत्री चले आवय दरबारे में राम। आधा देंगे आधा भाग, आधा देंगे आधा भाग। दौड़ा तेरी रया भैया दरबारे में राम। राजा कहे, मंत्री मन जाके प्रणाम करथे, राजा महाराज का आज्ञा हे सियाराम। राजा कथे जाओ, आज 100 यज्ञ रचना हे, 100 यज्ञ में फूल के जरूरत पड़थे, फुलवारी के रखवार करहू, कोनो जानवर मत उजाड़ कर दे, कहे सियाराम। मंत्री मन कथे, मालिक, हमन चलते चंद्रचाराम। दोनों मंत्री चले राम, फुलवारी के रद्दा ला धर के। एक झन मंत्री के ढुचू नाव रथे, एक झन मंत्री के तिरछन। पता चले विश्वामित्र माया के बरहा बनावे रामा। परीक्षा ले बर फुलवारी के रद्दा धरावे जा राम। ये मुरलिया वाले राधे श्याम बजवैया राम। मुरलिया वाले राधे श्याम बजवैया राम। भजो भैया राम, भजो भैया राम। भजो भैया राम, भजो भैया राम। भजो भैया राम, भजो भैया राम। मुरलिया वाले राधे श्याम, भजो भैया राम। माया के जानवर फुलवारी में जावे उजाड़ करथे, त राजा के दोनों मंत्री रखवार करत रहिथे। आज माया के जानवर फुलवारी के नाश कर दिस, उजाड़ कर दिस। माया के जानवर फुलवारी के नाश करे रामा, उजाड़ हो गए जा राम। दू ठो आँखी रंगत चलथे रद्दा में, दुरिहा नजर लमाए रथे, जानवर में जाके पहुंचथे, जाके झपा के कथे, "किशन भैया, बचा भैया, बचा संगवारी, ला, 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 मारे के बाहर, मारे राजा मोर, मारे राजा।" मारे दाई को, मोरे फुलवारी, मारे राजा। दोनों मंत्री डर के मारे भागे बर लगथे। माले। दोनों मंत्री चिल्लावत चलथे, राजा महाराज, हे पीछे भैया, चल राजा महाराज, ना बता दो। तब दोनों मंत्री दौड़े चलथे डर के मारे। राजा महाराज ते जल्दी चल मालिक, फुलवारी में जानवर उजाड़ कर दिस जा राम। राजा कथे, मंत्रियों, कहाँ हे जानवर, मारे बिना छोड़ों नहीं। मंत्री मन कथे, मालिक ते जल्दी चल प्रभु, उजाड़ हो गए जा राम। राजा जब चल के देखे बर लगे राम, राजा फुलवारी में पहुंचे जा राम। राजा कथे, मंत्रियों, कहाँ हे जानवर, मारे बिना छोड़ों नहीं कहे जा राम। मंत्री मन कथे, मालिक इही करा खड़े रहिथे। दोनों मंत्री नजर लमावे रामा, नजर पड़थे के तिरछन के कथे, राजा महाराज, वहां पे खड़े हे मालिक, चल के ओला मार दे कहे जा राम। राजा जब चल के देखे रामा, राजा कथे, त फेर दोनों मंत्री अउ डर के मारे भागे हे जा राम। राजा आके कथे, मंत्रियों, अभी ये जानवर ढोचू डहर ले भगा जही त ढोचू ल डर परही। जानवर तिरछन डहर ले भगा गे, तिरछन ल डर परही। जानवर मोर डहर ले भगा गे, मोला डर परही जा राम। ये बात ल सुनथे मंत्री मन सोच में पड़ जाथे। राजा कथे, मंत्रियों, निकालो हथियार, जानवर ल निशाना लगा। मंत्री मन कथे, मालिक, हमन चलते छन। डर के मारे दोनों मंत्री लुका गे रामा। एक झन मंत्री डारा तरी सपट गे, एक झन मंत्री रुख राई के बोधा में सपट जाथे। राजा निकाले धनुष बाण, जानवर ला निशाना लगाए बर रामा। वही का समय में, वही का समय में मारन लागे रामा, अरे रामा। राम भज रामा, राम भज रामा, लखन सिया रामा, राम भजो मोरे रामा। राजा धनुष बाण छोड़थे त माया के जानवर राजा डहर ले छलांग मार के निकल गे रामा। राजा मारत जानवर के पाछू दौड़े सिया राम। राजा मारत मारत जानवर के पाछू चलथे त बीच घना घोर जंगल में पहुंच गे हे सिया राम। आज राजा के दोनों मंत्री डर के मारे लुकाए रथे रामा, एती ओती न देखत निकले सिया राम। दोनों मंत्री जाके झपा के कथे, तिरछन कथे, ढुचू भैया, तोला जानवर समझत हे सिया राम। ढुचू कथे, तिरछन भैया, जानवर निकल गे संगवारी, महल के रद्दा धरबो सियाराम। दोनों मंत्री महल के रद्दा में चलथे। आज राजा मारत मारत बीच घना घोर जंगल में पहुंच गे रामा। जंगल में जाके जानवर अंतर ध्यान हो गे सियाराम। राजा सोच में पड़थे, कहाँ चल दिस वो जानवर। राजा ला प्यास लगे रामा, प्यास लगे त रूख राई के छांव में बइठथे। आज वही जंगल में विश्वामित्र परीक्षा ले बर चले रामा। सीताराम राधे श्याम गालो भैया, हरि नाम प्यारा लागे। सीताराम राधे राम गालो दीदी, हरि नाम प्यारा लागे। हरि नाम प्यारा लागे गा, प्रभु नाम प्यारा लागे राम। हरि नाम प्यारा लागे गा, राधे नाम प्यारा लागे राम। सीताराम राधे श्याम गालो भैया, राधे नाम प्यारा लागे। विश्वामित्र राजा के पास में प्रकट हो गे हे सियाराम। विश्वामित्र कथे, हे राजन, आप कौन हो भाई, कहाँ के रहने वाला हो? कहे सियाराम। राजा हाथ जोड़ के बोले, साधु महाराज, मैं अयोध्या नगरी के रहने वाला हरों सियाराम। विश्वामित्र कथे, राजा हरिचंद्र, अयोध्या नगरी के रहने वाला हो? कहे सियाराम। राजा रहे तब सोच में पड़थे, भगवान, का संकट ऐसे आवत हे? कहे सियाराम। राजा कथे, साधु महाराज, मोर नाम राजा हरिचंद हे, देवी के नाम तारावती, बेटा के नाम रोहित कुमार हे सियाराम। बात ला सुनथे साधु राधे तब कथे, राजा हरिचंद, सुना हे नाम से बड़ा दानी हे, बड़ा धर्मात्मा हे करके, महूं तोर कर दान मांगे बर आए हों, मोला ते दान दे दे हे सियाराम। राजा कथे, साधु महाराज, का चाहिए तोला? धन दौलत, बंगला, गाड़ी, महल, अटारी, ये लो मेरा तिजोरी का चाबी सियाराम। विश्वामित्र कथे, राजा हरिचंद, ये मामूली सी चाबी मेरे को दान मिल रहा है, मेरे भूसी दक्षिणा वो 60 भार सोना कौन देगा? कहे सियाराम। राजा हाथ जोड़ के बोले, साधु महाराज, ये जंगल में जानवर मारत भटक गेंव मालिक, चल मोर राजमहल में तोर भूसी दक्षिणा ला दान करहूं, कहे सियाराम। विश्वामित्र कथे, राजा हरिचंद, चलो देर न करो, कहे सियाराम। साधु के संग में राजा चलन लगे रामा। धीरे धीरे राजा ये धीरे रेंगन लगे रामा। साधु के संग में चले बर लगथे। जब आगे बढ़थे, तब महल के नजदीक पहुंचत रथे। ये महल में राजा पहुंचन लगे ना। राजा ला पता नहीं रहा। राजा कथे, साधु महाराज, आइए विराजमान होइए, कहे सियाराम। राजा तारावती के पास में जावे रामा। राजा कथे, देवी तारावती, वो साधु महाराज आए हे, भूसी दक्षिणा में सोना के दान करना हे देवी, तिजोरी के चाबी ला दे दे सियाराम। तारावती कथे, राजा महाराज, वो चाबी ला आप धरे मालिक, कहाँ से ला के देहूं सियाराम। राजा ला याद आवे रामा, चाबी ला साधु महाराज ला जंगल में दान करे हों। हाथ जोड़ के बोलथे, साधु महाराज, वो तिजोरी के चाबी ला दे दे मालिक, तोर भूसी दक्षिणा ला दान करहूं सियाराम। विश्वामित्र कथे, राजा हरिचंद, दिए हुए दान को वापस नहीं मांगना चाहिए, कहे सियाराम। राजा हाथ जोड़ के बोले, साधु महाराज, तिजोरी के चाबी ला दे दे, तोर भूसी दक्षिणा ला दान करहूं, नहीं तो कहाँ से ला के देहूं सियाराम। ये बात ला सुने विश्वामित्र क्रोध होके कथे, राजा हरिचंद, सुना हे नाम से बड़ा दानी हे, धर्मात्मा हे करके, लेकिन नहीं तो दिए हुए दान को वापस मांगते हो, तुम्हें धिक्कार है राजा हरिचंद, ये दान देना तुम्हें धिक्कार है, कहे सियाराम। राजा चिंता पड़ गे रामा, हाथ जोड़ के बोले, साधु महाराज, का हुक्म मालिक? वो तिजोरी के चाबी ला दान कर रहे हों, लेकिन ये शरीर बांचे, तन बांचे, शरीर लगवा के मेहनत करके उचित दक्षिणा न देहूं सियाराम। जय सिया। विश्वामित्र कथे राजा हरिश्चंद्र, आज तिजोरी के चाबी ला दान कर चुके, ये मत सोचना वो चाबी के साथ में और कुछ दान नहीं किया हो करके, लेकिन नहीं, जतना राजवंशी पोशाक पहिरे हो ना तीनों प्राणी, ये सब मेरा है राजा हरिश्चंद्र, इसे उतार लो, ये सब मेरा है। यानी राजा चिंता पड़ गे रामा, पोशाक ला उतारे बर चले सियाराम। जय। राजा कथे भगवान, ये का परीक्षा लेवत हस मालिक? रामा भजो सिया राम, सिया राम, रामा भजो सिया राम। रामा भजो सिया राम, सिया राम, सिया राम भजो सिया राम। रामा भजो सिया राम, सिया राम, सिया राम भजो सिया राम। रामा भजो सिया राम, सिया राम, सिया राम भजो सिया राम। आज ये तीनों प्राणी रोवत राजवंशी पोशाक ल उतारे रामा, भिखारी के भेष ल लगावे सियाराम। राजा तीनों प्राणी के पोशाक ल धरथे अउ साधु के पास में पहुंचे सियाराम। जाके कथे साधु महाराज, ये ले तीनों प्राणी के राजवंशी पोशाक ल पा ले कहे सियाराम। विश्वामित्र कथे राजा हरिश्चंद्र, चाबी के साथ में राजमहल भी दान कर चुके हो, यहाँ रहने का कोई अधिकार नहीं है, निकलो तीनों प्राणी, ये सब मेरा है, कहे सियाराम। जय सिया। रानी राजा चिंता पड़ गे रामा, कहाँ जाके जिंदगी ल चलहूँ, महल छोड़ के तीनों प्राणी अउ निकल गए संसार। पहुंच गए बीच जंगल में, लग गए भूख प्यास, लग गए भूख प्यास। आज तीनों प्राणी बीच घना घोर जंगल में पहुंचे रथे रामा। आज वो जंगल में विश्वामित्र प्रकट होके कथे, सूर्यदेव, आज ये जंगल में एक कला में हस, ये कला ला 12 कला में आ जा, आदि 12 कला में नहीं आए तो मैं तोला श्राप दे दूं। ये विश्वामित्र के जवाब दे कहे सियाराम। भगवान सूर्य देवता आज जब 12 कला में आवे रामा, 12 कला में आथे त कड़कड़ कड़कड़ घाम करथे, न चिरई कांव निकरे, न कौआ कांव निकरे। राजा कथे भगवान, ये तीनों प्राणी जंगल में भटक गिन मालिक, कोनो गांव के रद्दा दिखा दे सियाराम। परमात्मा के जब कृपा लगथे वो जंगल में त काशीपुरी जाए के रद्दा बना दे। नजर पड़ गए तीनों प्राणी के, मोरे रामे रामे रामा। तीनों प्राणी ये देवही तम कर चरण लागे। तीनों प्राणी जब आगे बढ़थे त काशीपुरी के खेत खार, डोली छानी परवा मन दिखथे। राजा कथे, भगवान, कोनो गांव के तीर में आवत हे मालिक। जब धीरे धीरे आगे बढ़थे ना, वो काशीपुरी नगरी दिखे। ये देवारी समय कर पहुंचेगा मोरे रामा। आज ये तीनों प्राणी काशीपुरी में पहुंचात रथे रामा। त काशीपुरी में बाजार बइठे रथे अउ तीनों प्राणी बाजार में पहुंचे। गली गली में जाके चिल्लाथे, कोई दास दासी लेने वाला हो मालिक, बाजार में आ जा सियाराम। काशीपुरी में एक ब्राह्मण रथे, अउ ब्राह्मण रहे अउ ब्राह्मण भैया, ब्राह्मण रोज के सुत के उठे, पूजा पाठ में मगन हो गए सियाराम। अउ ब्राह्मण रहे तब पता नहीं रहे कि ब्राह्मण पूजा करत हे कहिके, लइका ल धरथे, गली में निकल जाथे खोजे बर। वही बेरिया में ब्राह्मण आवन लागे राम। अउ ब्राह्मण ला ये दिन ब्राह्मण खोजन लागे राम। वही बेरिया मा ये दिन दौड़े राम। ब्राह्मण कथे ले ले देखे वो, हमार घर ब्राह्मण के मारे हलाकान हो गयो कथे सियाराम। ये ब्राह्मण ला एक झन तांत्रिक खोज के ला कथों, त माने नहीं कथे सियाराम। जय सिया। अउ कहाँ निकले हे, बिहने के निकले हे दाई, है बिहने के निकले हे, पता नहीं हे कते डहर घूमत कथे सियाराम। जय सिया। अब ब्राह्मण लक्कर धक्कर बीच गली में पहुंचे भैया, लइका के दादी बैठे हे सियाराम। जय सिया। लइका दादी बैठे त ब्राह्मण दौड़ा जाथे, ले देख।